सीतामढ़ी से बाटे और गहमर से बात समझे तो इस सौभाग्य बाटे हमने के आज भाई आनंद गहमरी जी के बेटी यानी अपनी बेटी के शादी में बनी जाए और तमाम कलाकार जितना कलाकार आयल बने, गोलू आयल बन, अशोक बाबा आयल बनी, विनय बाबा आयल बनी, राजेश आयल बन, तमाम कलाकार और भाई मित्र सब आयल बा, सब न्योता पाइल बा, सब श्रृंगार और भाव बढ़ावे आयल बटे। धनी धनी हो सेजा जीरा श्री राम बर पवनी जी यूट्यूब पर बाटे हमारा ऑफिशियल चैनल गोपाल ऑफिशियल चैनल से पूरा गाना एगो अंतरा गाय बानंद जी के लिखल पंकज बसधरी जी बैठल बनी। पंकज जी जब गाना लिखे शुरू करनी सुशील के माध्यम से हमनी के भेंट भइल, आनंद जी से भेंट करवनी जा त आनंद जी कहनी कि लड़का बड़ी होनहार बा, गोपाल जी ए लड़का के सपोर्ट कइला के काम बा, बहुत बढ़िया लिखी भविष्य में लड़का आप बढ़िया लिखल ही, बड़ा निकर गाना हम बोला ही पंकज जी के धनी धनी हो सिया जी राम भाग श्री राम बर पवनी धनी धनी हो सिया जी राम भाग श्री राम बर पवनी रहो जुग जुग हो रहो जुग जुग दमकत सुहाग श्री राम बर पवनी धनी धनी हो सिया जी राम भाग श्री राम बर पवनी। क्या बात है छोटा बेटा, जय हो। अभी मार्कंडे राय हमने के परम मित्र भाई की तरफ से बहुत पुरस्कार मिला और डॉक्टर ज्ञान प्रकाश सिंह दीदी जी के छोड़ भाई हड्डी रोग विशेषज्ञ हमने के बहुत प्यार करेले जे हो प्यार करेले, बहुत ढेर सारा प्यार मिला। स्वागत राजा दशरथ जी बारात साजी राजा दशरथ नगरी जनकपुर के बड़ा पुल सैले और लेकिन दुल्हा के चाचा श्री की तरफ से हजारों हजार के पुरस्कार आए, स्वागत करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। राजा दशरथ जी बारात साजी नगरी जनकपुर के बड़ा फूल से हाथे रघुबर रघुबर भराई शुभ मांग श्री राम बर पवनी धनी धनी हो सिया जी राम भाग श्री राम बर पवनी धनी धनी हो सिया जी राम भाग श्री राम बर